त आप सबो संगवारी मन ला मोर तरफ से छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ छेरछेरा तिहार के उपलक्ष्य में आज मैं हर आप मन बर लेके आए हौं दू प्रकार के पूड़ी रोटी के रेसिपी। त आज के दिन फसल कटाई के खुशी में हमर छत्तीसगढ़ में घर घर में ये व्यंजन ला बनाए जाथे अउ छेरछेरा तिहार ला बड़े धूमधाम से मनाए जाथे संगवारी हो। त धीरे धीरे हमर माटी के व्यंजन मन मुंदात जात हे। त बहुत से भाई बहिनी मन मिल के यूट्यूब के माध्यम से छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ला दूर दूर तक पहुँचाए के प्रयास करे जात हे। अउ ये रेसिपी के माध्यम से मोर यही प्रयास हे संगवारी हो कि मैं हर अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन ला दूर दूर तक पहुँचाऊँ। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहली हमन बनाबो झुनगा के पूरी रोटी। त देख लेथन ओकर बर हमन ला का का सामग्री के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हौं ये एक कटोरी भर के लाल वाला झुनगा। त एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। अउ अगर आप मन करा लाल वाला झुनगा नइ होही, त आप मन एकर जगह ये सादा वाला झुनगा के भी इस्तेमाल कर सकत हव। पर लाल वाला झुनगा ले एमा बढ़िया स्वाद आथे संगवारी हो, त कोशिश करो आप मन लाल वाला झुनगा लेहे के। एकरे साथ में ये थोड़े से स्वाद बर कुटे हुए इलायची ले हौं। एकर ले हमर पूरी रोटी म बहुत बढ़िया स्वाद आही संगवारी हो, त आप मन एला जरूर डालहू। एकरे साथ में जत्ता मात्रा में हमन झुनगा लेहे हन, ओत्ते मात्रा में हमन ला एमा गुड़ लेना हे संगवारी हो, तभे पूरी रोटी ह बढ़िया मीठा बन के तैयार होही। अउ एकरे साथ में इहाँ मैं हर ये एक कटोरी भर के चावल के आटा लेहे हौं संगवारी हो। त जत्ता मात्रा में चावल आटा लेहे हन, ओकर ले आधा हमन ला गेहूं के आटा ला रखना हे। त गेहूं के आटा डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, लेकिन गेहूं के आटा जो हे वो बाइंडिंग के काम करथे, मतलब बढ़िया चिपका के रखथे। कई बार चावल आटा ले पूरी रोटी हर फटे के भी डर रहिथे, त आप मन एमा थोड़े से गेहूं आटा तो जरूर मिलाहू, एकर ले आप मन के पूरी रोटी हर कभी भी फटही नहीं। त पूरी रोटी बनाए बर हमन ला बस एतके ही चीज के जरूरत पड़ही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त एकर बर सबले पहिली हमन झुनगा ला हल्का से भूंज लेबो। त एला जब आप मन भूंज के बनाहू ना संगवारी हो, त आप मन के पूरी रोटी म एक अलग से स्वाद आही। त आप मन झुनगा ला हल्का से जरूर भूंजहू। त एला हमन ला मीडियम आंच म 1 मिनट बर हल्का से भूंज लेना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, झुनगा के कलर ह भुंजाए के बाद एकदम चेंज हो चुके हे। त हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एला कुकर में डाल लेबो। त अभी हमन एला उबालबो संगवारी हो। त ओकर बर हमन एमा 1.5 गिलास जत्ता पानी डाल लेबो। अउ पानी डाले के बाद अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म चढ़ा देबो अउ एला मीडियम आंच म तीन से चार सीटी के होत ले पके देबो। त पारंपरिक रूप से छेरछेरा तिहार के दिन हिरवा के पूरी रोटी बनाए के मान्यता हे संगवारी हो। त अगर आप मन ला हिरवा के पूरी रोटी के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म हावय संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो, ओहू हर बहुत स्वादिष्ट लगथे। त बहुत से भाई बहिनी मन ला हिरवा जो हे वो पसंद नइ रहे संगवारी हो। त अगर आप मन ला हिरवा पसंद नइ होही, त आप मन झुनगा से पूरी रोटी भी बना सकत हव, एहर भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त चार सीटी होए के बाद हमन गैस ला बंद कर देबो, अउ जब कुकर के सीटी ह बढ़िया से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर झुनगा जो हे वो पक चुके हे। हमन ला झुनगा ला बहुत ज़्यादा बिल्कुल भी नहीं पकाना हे संगवारी हो, एला बस हल्का सा ही पकाना हे। अगर आप मन झुनगा ला ज़्यादा पका देहू ना, त फिर ओहर गिल्ला हो जाही, अउ फिर आप मन के पूरी रोटी ह बढ़िया से नहीं बनही संगवारी हो। त ओकरे बर हमन ला झुनगा ला बस एत्ते पान ही पकाना हे। त अब हमन एला छन्नी म डाल के छान लेबो, अउ एकर पानी ला बढ़िया से निथार लेबो। त झुनगा म एक भी पानी नइ रहना चाहिए, तभे एह बढ़िया से बनही संगवारी हो। अउ जब एकर पानी ह बढ़िया से निथर लिही, ओकर बाद हमन एला जार म डाल लेबो। त गाँव मन में आज भी एला सिल म पीस के बनाए जाथे संगवारी हो। त आप मन चाहो त एला सिल में भी पीस सकत हव। त एमा हमन ला पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, एला हमन ला इसने सूखा पीसना हे, अउ एहर बहुत ही आसानी से पिसा जाथे। त एला हमन ला हल्का से दरदरा से पीस के रेडी करना हे संगवारी हो। त आप मन देख सकत हव, हमर झुनगा जो हे वो पीस के तैयार हे। त हमन ला एला बिल्कुल अइसने ही दरदरा से पीस के रेडी करना हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर एकदम सूखा हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही पीस के तैयार करना हे अउ एमा पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। त अब हमन एकर बर घोल तैयार कर लेथन। त ओकर बर अइसे एक बर्तन ले लेबो अउ अब एमा डाल देबो चावल के आटा, एकरे साथ में गेहूं के आटा अउ साथ में डाल देबो ये थोड़े से नमक। त नमक एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, पर एहर मीठा ला बैलेंस करथे। त हल्का से जब आप मन एला नमक डाल के बनाहू ना, त आप मन के पूरी रोटी हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगही। त एला डाले के बाद अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एमा पानी डाल के एकर एक घोल तैयार कर लेबो। त एला साने बर हमन ला नॉर्मल पानी के ही इस्तेमाल करना हे संगवारी हो। त पूरा एक गिलास पानी लग चुके हे। अब मैं हर एमा एक गिलास पानी अउ लेत हव। त हमन ला पूरी रोटी बर एक मीडियम से घोल बना के तैयार करना हे। जइसे हमन आलू गुंडा बर बेसन के घोल तैयार करथन ना, बिल्कुल वइसने ही हमन ला एकर बर घोल तैयार करना हे संगवारी हो। त आप मन देख सकत हव, पूरी रोटी बर घोल बन के तैयार हे। त हमन ला एला एत्ते पान ही रखना हे संगवारी हो। त जब आप मन एला इसे ऊपर ले गिराहू ना, त एहर एकदम आसानी से गिरना चाहिए। तभे आप मन के पूरी रोटी हर एकदम पतला लेयर वाला बढ़िया से बन के तैयार होही। त एत्ता पूरा घोल म मोला 2 गिलास जत्ता पानी लगिस हे संगवारी हो। त घोल तो बन के रेडी हे। अब हमन चलथन आगे के प्रोसेस म। त अब हमन कढ़ाई में गुड़ ल डाल के हल्का से पिघला लेबो संगवारी हो। एकर ले आप मन के पूरी रोटी हर फटय नहीं संगवारी हो, अउ एकदम बढ़िया से बन के तैयार होही। कई बार हमन का करथन, गुड़ ला इसने डायरेक्ट ही डाल देथन संगवारी हो, जेकर वजह से वो हर गरम तेल म जाते ही पूरा पिघल जाथे। त हमन ला इसे गलती बिल्कुल भी नहीं करना हे। एला हमन ला हल्का से इसे कढ़ाई म डाल के पिघला लेना हे संगवारी हो। त एहर बढ़िया से झुनगा संग म मिल जाही। अउ खात समय आप मन ला गुड़ ह कहीं भी ज़्यादा नइ लगही संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, गुड़ ह बढ़िया से पिघल चुके हे। त अब हमन एमा पिसाए वाला झुनगा ला डाल के बढ़िया से मिला लेबो। त मिश्रण ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा ऊपर ले डाल देबो थोड़े से कूटे हुए इलायची। एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आही संगवारी हो। अब एला हमन बढ़िया से मिला लेबो। त आप मन देख सकत हव, पूरी रोटी बर मिश्रण बन के तैयार हे। अउ एहर एकदम टाइट हे संगवारी हो। हमन ला पूरी रोटी बर एत्ते पान ही एला रखना हे, तब जाके हमर पूरी रोटी ह एकदम बढ़िया बनही। त अब हमन एकर गोल गोल लड्डू बना के तैयार कर लेबो। आप मन एला अपन पसंद से बड़े छोटे बना सकत हव। त जब आप मन के मिश्रण ह इसे बढ़िया से टाइट रही ना, तभे आप मन के पूरी रोटी के लड्डू ह इसे बढ़िया से बन के तैयार होही संगवारी हो। अगर मिश्रण ह आप मन के ढीला रही, त आप मन के लड्डू हर इसे नइ बनही। त ओकरे बर आप मन ला मिश्रण ला बढ़िया से एकदम टाइट ही रखना हे, जेकर ले आप मन ला पूरी रोटी बनाए म आसानी हो। त ये मैं हर सब मिश्रण के इसे लड्डू बना ले हव। अब हमन एला घोल म डाल लेबो। अउ एला डाले के बाद अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ तेल ला हल्का से गरम कर ले हव संगवारी हो। अउ अब हमन एमा एक एक करके सब ला डाल लेबो। त मैं हर सब ला दू बार म तलत हो संगवारी हो। त आप मन ला एक बार म ओते ही तलना हे, जत्ता आप मन के कढ़ाई म जगह होही। काबर कि अगर आप मन एमा ज़्यादा डाल देहू ना, त कई बार ओला पलटाए म फिर दिक्कत होथे। त ओकरे बर आप मन ला एला थोर थोर करके ही डालना हे। अउ एला डाले के बाद हमन ला एमा तुरंत बिल्कुल भी चम्मच नइ चलाना हे संगवारी हो। जब एहर हल्का से पक जाही, ओकर बाद ही हमन एमा चम्मच चलाबो। त एला हमन मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर पूरी रोटी जो हे, वो नीचे तरफ से हल्का से पक चुके हे। त अब हमन एला एक एक करके पलट लेबो। त एहर एक साथ चिपकही तभो कुछु नइ होय संगवारी हो, छनाए के बाद ओहर सब ह अलग-अलग हो जाही। त एला हमन ला मीडियम आंच म धीरे-धीरे करके छानना हे। एहर बने के बाद बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू संगवारी हो, आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। त पूरी रोटी ला छानत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पूरी रोटी ह बढ़िया से छना चुके हे। त अब हमन एला एक एक करके निकाल लेबो। अउ सेम विधि ले हमन बाकी के पूरी रोटी ला भी बना के तैयार कर लेबो। त जब आप मन एला एक बार बनाए बर सीख जाहू ना, त आप मन बहुत ही झटपट एला बना के तैयार कर सकत हव। त ये हमर झुनगा के पूरी रोटी तो बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त अब हमन चलथन मीठा रोटी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन ला का करना हे, ये जो पूरी रोटी वाला घोल बाँचे हे, एही म हमन ला ये गुड़ ला बढ़िया से इसे घेस के डाल देना हे संगवारी हो, अउ एला हमन ला बढ़िया से एमा मिला लेना हे। त आप मन चाहो त गुड़ की जगह शक्कर के भी इस्तेमाल कर सकत हव, पर गुड़ ले एहर बहुत ज़्यादा स्वादिष्ट बन के तैयार होही। त बहुत झन मन पूरी रोटी बनाए के बाद घोल ह बाँचथे, ओला फेंक देथे, पर आप मन ला इसे काम बिल्कुल भी नइ करना हे संगवारी हो। ओकर भी आप मन बहुत बढ़िया मीठा व्यंजन बना के तैयार कर सकत हव। अउ जब भी आप मन के अब पूरी रोटी बनात समय घोल हर बच जाही, त आप मन ये रेसिपी ला तो जरूर बनाहू, आप मन ला एहर अउ भी ज़्यादा स्वादिष्ट लगही। त ये देखो, मैं हर घोल म इसे गुड़ ला बढ़िया से मिला ले हौं। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला सबले पहली ऐसे समतल तला वाला बर्तन ले लेना हे संगवारी हो। एकर ले एमा काफ़ी अच्छा से एहर बन के तैयार होही। आप मन ला एमा गड्ढा वाला बर्तन के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे, नइ तो एहर नइ बनही संगवारी हो। त अब हमन घोल ला ऐसे डुआ म लेके ऊपर ले ऐसे डालत जाबो संगवारी हो। त एक बार म हमन ला तीन से चार पूड़ी ही बना के तैयार करना हे। त एला आप मन जब लइका मन ला बना के खवा देहू ना, त ओमन तो खुश हो जाही संगवारी हो, अउ मांग मांग के खाही। त आज छेरछेरा तिहार में आप मन ये रेसिपी ला जरूर बना के सब ला देहू संगवारी हो। त एला डाले के बाद एला हमन ला नीचे साइड ले 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देना हे। अउ थोड़े समय बाद जब नीचे साइड हल्का से पक जाही, ओकर बाद हमन सब ला एक एक करके पलट लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से 1 से 2 मिनट बर तलना हे संगवारी हो। त ये हमर पूड़ी रोटी ह बढ़िया से छना चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही तलना हे संगवारी हो। अगर आप मन एला बहुत ज़्यादा तल देहू ना, त एहर फिर टाइट हो जाही। त ओकरे बर हमन ला एला बस हल्का सा ही तलना हे, जेकर ले एहर खाए म भी बढ़िया मुलायम लगही। त सब ला इसे निकाले के बाद अब हमन दूसरा बैच ला भी एमा डाल के तल लेबो। त ये हमर छेरछेरा तिहार स्पेशल झुनगा के पूरी रोटी अउ साथ म गुड़ वाला मीठा रोटी भी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त अब मैं हर आप मन ला दोनों ला तोड़ के दिखात हौं। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर झुनगा के पूरी रोटी हर कत्ता बढ़िया बन के तैयार हो हे। एमा के स्टफिंग हर एक भी बाहर नइ निकले हे संगवारी हो, एकदम परफेक्ट तरीके से बन के तैयार हो हे। अउ एकरे साथ म हमर गुड़ वाला पूरी रोटी हर भी देख सकत हो कत्ता मुलायम बन के तैयार हो हे, एकदम मालपुआ कस लगत हे ना। त आज आप मन दोनों व्यंजन ला छेरछेरा म जरूर ट्राई करके देखू संगवारी हो, बहुत ज़्यादा आप मन ला एहर पसंद आही। अउ छेरछेरा तिहार ला सब झन करा बढ़िया मिलजुल के मनाहू संगवारी हो। त आप मन ला एक बार फिर से मोर तरफ से छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आशा करत हौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।